स्टार्ट करते हैं नया साल से हम शायरी एक कि नया साल में ऐसा तोहफा देहली उमे दर्द अनोखा देहली कि नया साल में ऐसा तोहफा देहली उमे दर्द अनोखा देहली आ कहत रहली कि साथे पिकनिक मनावे चलल जाई ना जाने केकरा बतिया में पड़ के नया साल आवे से पहले वो हमके धोखा दे देहली। और एक है कि हमरा नाम के रुमाल भेजले बाड़ी हमर डियर कि हमरा नाम के रुमाल भेजले बाड़ी हमर डियर आ का बताई कि कितना खुश बानी का बताई कि कितना खुश बानी सबसे पहले जान हैप्पी न्यू ईयर। और अब मतलब मोबाइल नहीं होता है, छीन लेता है लोग, उसके ऊपर है कि गइल रहनी घूमे ओकरा गाँव में ओकर भाई हमके चिन्ह ले लेबा कि गइल रहनी घूमे ओकरा गाँव में ओकर भाई हमके चिन्ह ले लेबा। हमार दोस्त सब पूछत रह कि भाभी फ़ोन काहे नहीं की करत। अब हम उनके के कैसे बताई कि हमार दिहल मोबाइल ओकर भाई छीन ले। हमरा जिंदगी में एगो ऐसा कमाल हो गई कि लूट गई तो केहू माले माल हो गई कि हमरा जिंदगी में एगो ऐसा कमाल हो गई कि लूट गई तो केहू माले माल हो गई। आ का बताई कि कैसे जियत तनी आ का बताई कि कैसे जियत तनी हमरा सामने हमरा जान के जयमाल हो गई। इसी बार लगन में हुआ था। और है कि 7 जन्म के वादा करके न जाने कौना प्यार के बगिया में खो गई कि 7 जन्म के वादा करके न जाने कौना प्यार के बगिया में उ खो गई। आ उनका पता रहे कि उनका के देख के हम जिए नहीं कि उनका पता रहे कि उनका के देख के जिए नहीं फिर भी न जाने उ काहे केहू और के हो गई कि। और है हे भगवान तारा दुआरी पर दीवाना ही शिकायत लेके आइल बा कि हे भगवान तारा दुआरी पर दीवाना ही शिकायत लेके आइल बा। आ जेकरा के तोहरों से ज़्यादा चहनी आ जेकरा के तोहरों से ज़्यादा चहनी उहे हमसे जुदा काहे भइल बा। और है कि चाहे कितनो पैसा लागो बाकी चीज़ बढ़िया दो कि चाहे कितनो पैसा लागो बाकी चीज़ बढ़िया दो। आ लाल पियर कथी हटावो आ लाल पियर कथी हटावो हमरा जान के सूट करिया दो। और है कि दिल तुरत तारू जमाना के डर से दिल तुरत तारू जमाना के डर से दिल लगैलू ना काहे पहले सोच के दिल तुरत तारू जमाना के डर से तो दिल लगैलू ना काहे पहले सोच के। आ कहत तारू कि पापा जी शादी खातिर नहीं खी मानत आ कहत तारू कि पापा जी शादी खातिर नहीं खी मानत तारे काहे ना प्यार कैलू अपना पापा से पूछ के। और ये शायद तारा खातिर बा अगर तारा लगे पहुँच गई बा तो सुना कि आज भी तुझसे कितना प्यार करेनी मिलत तो सही सब बताएब कि आज भी तुझसे कितना प्यार करेनी मिलत तो सही सब बताएब। आ पहले के बात भुला जा पागल कि पहले के बात भुला जा पागल तोहके डांटब ना मिलत तो सही सीधा गले लगाएब।